असां तव्हांखे बेज़ार करे छॾियो आहे, पर छा कयूं, असां भी मजबूर आहियूं। न त पंहिंजो घर छॾे केर पराए घर में रहंदो आहे। मां त तव्हां बेज़ार न आहियां थी, बाक़ी तव्हां जेकॾहिं बेज़ार थी पयूं आहियो त उहा ॻाल्हि कयो। न मां न असां तव्हां मां बेज़ार आहियूं, न हिन घर मां। बस असां त पंहिंजी ज़िंदगीअ मां ई बेज़ार आहियूं। बचल ज़िंदगी खां बेज़ार न थी बचल, बाक़ी दुख सुख ज़िंदगी जो हिस्सो आहिनि। शायदि उहे तो बि दुख कोन ॾिठा हूंदा जेके मूं ॾिठा आहिनि। असांजी दुआ आहे त मालिक साईं तव्हांखे हर दुख खां दूर कंदो। दुखनि खे यादि करण सां ज़िंदगी पार पइजी वेंदी आहे। हुनजी पचर छॾियो, ख़ुशियुनि खे यादि कयो। मालिक साईं कंदो त तव्हांजी ज़िंदगी वरी ख़ुशियुनि सां भरिजी वेंदी। मुंहिंजी ख़ुशी मुंहिंजी न्याणीअ सां ॿधल आहे। जेकॾहिं उहा नवाब खान जे चंबे मां आज़ाद थी अचे थी त मुंहिंजा सभु दुख दूर थी वेंदा। अदी नैना ज़रूर असां वटि वापसि ईंदी। सिजावल ज़ोर लाए पियो थो, अलाह कंदो त कामयाब थींदो। नवाब खान जहिड़े ज़ालिम खां तव्हांजी न्याणी खे ज़रूर आज़ाद कराईंदो। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।